छूट के। ए चोरी घूसखोरी बल जोरी होता छूट के। नेताजी लो राजा भइल जानता के लूट के। जाके मारे तो कोटदार लोग कहता कि सर्वर फेल बा। हाँ सर्वर नेटवर्क नहीं पकड़ जा होने सही हो। आ यूनिट पर देखत न बानी किलो चाहिए। अरे बाप बाप 1 किलो। अरे मत पूछी 35 किलो अगर बात तो मान के चली घर लिया के तौले तो 33 किलो हुई। नमस्कार प्रणाम। हमारे साथ वायरल व्यास वायरल गायक ब्रिजेश हलचल जी बानी। आज यहाँ के भ्रष्टाचार पर लेकर के एगो गाना गौला बानी जौन तमाम तरह के भ्रष्टाचार होता है यहाँ के देखनी है कहनी कि एगो समाज के जौन मुद्दा बा तौन उठावे के चाहिए लोग के जागरूक करे के चाहिए। सबसे पहले तरह स्वागत बा तनी भ्रष्टाचार वाला जौन गाना बा पब्लिक के जौन रुआ देखावल चाहतनी तनी गा के सुनाई। यार $2 पेड़ मिलत अब चलिए एगो देखत तनी महंगाई कितना हो गइल बा। गरीब लोग खइला बिनु मरता। गरीब लोग के धन देखत तनी नेता लोग बा नेता लोग के जिता दिहल ता ओकरा बाद जनता पर ध्यान नहीं के। वोट मांगे खातिर चली आवत रे लो ओकरा बाद सब दुकाने फिड़ार हो जत रे लो। जनता के खाली आवत जनता के बात सुनल नहीं जा। सही बात भाई। ए बाबू कहे के बा हो कहे के बा ए मास्टर बबुआ त एक त महंगाई दूसरे आर बढ़ल बेरोजगारी भ्रष्टाचारी रे। त एक त महंगाई दूसरे बढ़ल बेरोजगारी भ्रष्टाचारी रे। भ्रष्टाचारी रे दिहल सदेशवा बिगाड़ी। हाँ सही नु भ्रष्टाचारी रे दिहल सदेशवा बिगाड़ी। ए बाबू आए काहे कहे के बा चोरी घूसखोरी बल जोरी होता छूट के। ए चोरी घूसखोरी बल जोरी होता छूट के। नेताजी लो राजा भइल जानता के लूट के। हाँ जी जितना फंड आवत सब जनता के हो। काम देखा दिए तो ईंटा के काम होता मान के चली कि ओरिजिनल के काम होता में खाली बालुए दरवा दिहल जाता। पता लगता कि दवाले भरा गई ये लिए कहे के बा ए मार साहब अरे चोरी घूसखोरी बल जोरी होता छूट के। हाँ जी हाँ अरे नेताजी लो राजा भइल जानता के लूट के। अगर कोनो काम करवे जातनी कहीं आवास चाहिए चाहे कोनो पास कराओगे तो अधिकारी लोग के तले दिया ही ना माल मुद्रा तले खूंच ना रही लोग काम रहा टक जाई। हाँ फाइल दब जाई ये लिए कहे के बा ए घूस भी न खूस नहीं घूस भी न खूस नहीं रहे अधिकारी भ्रष्टाचारी रे दिहला सा देशवा बिगाड़ी। हाँ भ्रष्टाचारी ए बाबू एबरा देखतनी राशन मिलता 4 फेरवा जाके मारे तो कोटदार लोग कहता कि सर्वर फेल बा। हाँ सर्वर नेटवर्क नहीं पकड़ जा होने सही हो। आ यूनिट पर देखत न बानी 1 किलो चाहिए। अरे बाप बाप 1 किलो। अरे मत पूछी 35 किलो अगर बात तो मान के चली घर लिया के तौले तो 33 किलो हुई। 2 किलो चल जाए। हाँ हाँ ये लिए कहे के बाबुआ आ देश के गोदाम में अनाज केतना सरता। देश के गोदाम में अनाज केतना सरता।
एही जा गरीब एगो खोइला बिना मरता ए बाबू सब लोग के धइल बाट सुन अधक पारी भ्रष्टाचारी दिहला सा देशवा बिगाड़ी भ्रष्टाचारी रे ए बाबू हम कहे के है जानतनी आई सही बात बा ई गलती बात नहीं खिन बोलत देखी महंगाई इतना हो गइल बा ए बाबू आई बताई है पेंशन उनसन खातिर लोग जाता बूढ़ लोग ओकरा संगे का होता अब का आई तमाम आवास शौचालय पर का होता तनी तो ओहू में तो लियाता बिना लिए कौन ना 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 बिना लियाई ना तो अरे काले ला बानी ए लिए कहे के बा बबुआ एक तो महंगाई दूसरे ए बाबू एक तो महंगाई दूसरे बढ़ल बेरोजगारी भ्रष्टाचारी रे दिहला सा दसवा बिगाड़ी हाँ भ्रष्टाचारी रे दिहला सा दसवा बिगाड़ी